तारा के कूलर भेजवा देता नहीं कूलर आ जाई तो तू अपने ठंडा जाइबू कूलर भेजवा दे तो ठीक बा नु ना है ना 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 कूलर से ना फरी आई ना अच्छा नई की जमाना के मेहरारू ही एकरा के लमका लोएड कंपनी के एसी भेजवावे के पड़ी तारा के एसी भेजवा तनी 5 मिनट में ठंडा कर दी एसी भेजवा दे तो ठंडा हो जाइबो नु ओहो ना एसीओ से ना ना तो पंखा से फरी आते नहीं के कूलर से फरी आते नहीं के एसी से फरी आते नहीं कैसे ठंडे में बोल रौरा बाहर से घरे आ जाइम तो अच्छा एक और मतलब ना ना देख पंखा से ना ठंडाइबू कूलर से ना ठंडाइबू एसी से ना ठंडाइबू हम आई तो ठंडा जाइबे हां ते हमरा के एसी के फूफा बुझले है का रौरा समझ जाई हुए है हैं हे अच्छा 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 तब मौगी कहती है का ए मौगी कहती है के राजा जी अरे ना चाहिए कूलर ए राजा जी आना चाहिए एसी अरे ना चाहिए कूलर ना चाहिए एसी आ करता मन घरे आजा परदेसी करता मन घरे आजा परदेसी मौगी कलश के बल बोल तनी और लेवल हल्का बढ़ा दो मेन वाला है करा के हां जब पिछुवरिया कोई जा है ना चनिया के हाथ चुम ले लो चुमा गई तार 30,000 रुपया बड़ा बच गई कैसे तार 30,000 के बचत हो गई कैसे 30,000 रुपया बच गई कैसे कैसे नचनिया के हाथ चूम ले लो छू ले लो अब तारा बुढ़ापा में बाछी नहीं हो छुओ तो कोनो बात नहीं बाछी छुए लगा ए भैया ओतने हे नचनिया के दे छू ले लो बाछी छुए ला काम खत्म हो गई होने जाके खाली डुबकी मार देबो तो बुझो कि बैकुंठ में चल गई जियते बैकुंठ हां हो दादा हां एकरा के ना एकरा के तो छुए ले होने मारे होने दोनों जानी में से कोनो जानी के हां का कि जब पिछुवरिया कोई लिया हो कुके ए राजा जी 3 नट के गोली करे जब में ढूके गर्मी वाली रतिया सतावे ले बेसी गर्मी वाली रतिया सतावे ले बेसी करता मन घरे आजा परदेसी करता मन घरे आजा परदेसी बबुआ ऐसे ऐसे का तो करत रही होने से ए बरा हां ऐसे ऐसे करत रही का ऐसे ऐसे ओने से ऐसे ऐसे करते रहे ने से ऐसे ऐसे करे बराबर हो जाए
बराबर हो जाए हे बे कौन बात बा हाँ लेकिन मनीषा जी आँख मत मारो डांड मारो तारू ओए हाय हट ना ठीक बा ठीक बा कलाकारी हो जाए हाँ तनी मनी लेकिन बा हाँ ओकरा के तनी ओकरा के सुना देखा एगो हमार क्लासरूम खोलले बन जोने के पलानी नाम हो पलानी और लइका बा जानत होई का जाने एक ढाली ओइ में देखा मनीषा जी पूछ लिया हो लइका से हाँ हो लइका आइल बा वो तारे में सही झाल नहीं खेले जाओ वो पहले 4-5 दिन पलानी पे आके हां गुरुमुख भइले गुरु मंत्र दियाई तब जाकर के उतार में कलाकारी कर दो हाँ खराब ना कलाकारी कलाकारी। और जो सब साज बाज रखल बनी ओइ जे हम सिखाई लगी पूर्वी कैसे गावे के बा निर्गुण कैसे गावे के बा सब खोल अब तब हाँ सिखाई सब ढोलक तबला नाल झाल हारमोनिया बंजू गिटार कुल रखल बनी ओइ जे बताइला कि कब कवना तार पर अंगुरी फेरे के बा बाकी कवना तार के कब छुए के बा खइला पीला रात के हाँ बबुआ ओइ जे दूगो सुई दियाला कब अब एगो सुतला के बाद एगो जागे के पहिला